नेपाल संवत नेपाः देय्‌या हे मौलिक संवत खः। इतिहास कालनिसेंया आधिकारिक संवत खः। देय्‌या नखःचखः बुन्हि सकतां थ्व हे संवतं नालाच्वंगु चन्द्रमास कथं हे हनावयाच्वंगु दु नेपाल संवत। सन्धि, सम्झौता, व्यक्तिगत पौ, तमसुक, भरपाई, ल्वहंपौ, सिजःपौ सकतां थासय् छ्यलेगु यानावयाच्वंगु खः नेपाल संवत। नेपाल संवत 888 सँ गोर्खाली सेनां स्वनिगः त्याके धुंकाः नेपाल संवत राज्यपाखें विस्थापित जुल। तर थनया नेपाःमि जनता नेवाःतय्‌सं थुकियात त्वःमफिक न्ह्याका वयाच्वन। चन्द्र शमशेरया पालय् नेपाल भाषां च्वयातःगु तमसुक आदि ज्याय् मवइगु इस्तिहार पिहां वयेवं नेपाल संवतयात जनस्तरय् छ्यलेगु ज्याय् मेगु धक्का लात। तर ल्वहंपौ, सिजःपौसं छ्यलेगु जुयातुं च्वन। पुनर्जागरण कालया नेपाल भाषाया साहित्यकारतय्‌सं नं थ्व हे संवत छ्यल। पात्र व जातः च्वइपिं जोशीतय्‌सं नं छ्यला हयेवल। अले त्वालय् साहित्य, संगीत सम्मेलन याइपिन्सं नं नेपाल संवतया लसताय् यायेगु याना हल। थ्व उबलय् नेपाल मण्डलया नागरिक जुयाच्वंपिं नेवाःतय्‌गु हिनू हिनूलिइ थ्वये धुंकूगु संवत हे जुल। पञ्चायतीय कालरात्रिं नं जातीय, भाषिक व सांस्कृतिक चेतनायात नेवाःतय्‌सं न्ह्याकातुं वयाच्वंगु खः। 2035-36 सालया विद्यार्थी आन्दोलन उत्कर्षय् थ्यनाः जनमत संग्रहया घोषणा जूबलय् देशय् राजनीतिक रूपं नं भचा छ्वासुगु वातावरण दत। अले थीथी ख्यलय् जागरण वयाः गतिविधि तच्वल। नेवाःतय्‌के नं थुगु अवसरय् थःगु चेतनायात संगठित रूपं जनस्तरय् यंकेगु जागरण ब्वलन। थुकिया हे लिच्वःकथं नेपाल संवत 1079 सँ चाकला दबुलिइ भाषा साहित्य ख्यःया थीथी खलः पुचःत मुनाः नेपाल भाषा मंकाः खलः नीस्वन। थुकिया नेतृत्वया भाला नेपाल भाषाया पत्रकार, साहित्यकारलिसें न्हूगु जागरणय् चेतना नं ज्वनादीम्ह पद्मरत्न तुलाधरं कयादिल। अनंलि नेपाल संवत 1100 सँ न्हूदँ खुन्हु नेपाल संवत राष्ट्रिय संवत सरकारं मान्यता बी हे माः धइगु तःधंगु सांस्कृतिक जुलुस आन्दोलनया जुलुसया रूपय् नं पिहां वल। थुकिं स्वनिगलय् दुने जक मखु, स्वनिगलं पिने नं नेवाःतय्‌गु बस्ती बस्ती नेवाः चेतनाया जागरणया बिगुल पुइ थें जुयाबिल। थथे जुसेंलि विरोधीतय्‌सं थुकियात नेवार संवत धकाः लिकुंकेगु नं कुतः जुल धाःसा मेखे संवतया बारे इतिहासया अध्ययन अनुसन्धान यानाः च्वसुत नं पिदन। थुकी गुलिखे विरोधीतय्सं थःथःके दुगु स्यूगु व माला लूगु दसि ज्वनाः बौद्धिक बहस यायेगु ज्या यात धाःसा थुकिया पक्षधरतय्सं नं उकथं हे लिसः बीगु ज्या नं यात। थुकी नं प्रमुख रूपं इतिहासकार भुवनलाल प्रधान व डाक्टर कमल प्रकाश मल्लया च्वसु प्रामाणिक च्वसुया रूपय् पिदन।